होरमारिन जय यीशु। 14 सितंबर 2025 ता बाइबल पाठ। चांद ता 24वाँ इतवार, वर्ष का 24वाँ रविवार। उरुख काना पुथी ती मुन्ता बाचना। निर्गमन ग्रंथ से पहला पाठ। उर्बस मूसासिन आनियस। प्रभु ने मूसा से कहा, नीन परता ती इत्ता, तुम पहाड़ से नीचे उतरो, निंग्है आलर, तुम्हारे लोग, नीन मिस्र राजी ती उतरर उन्दरकय आर, जिसे तूने मिस्र देश से निकाल कर लाया है, बेड़ारर केरर, भटक गए हैं। आर एंग्है ईद का डहरेन, उन्होंने मेरे दिखलाए गए मार्ग को तुरथेम अम्बियर चिच्चर, शीघ्र ही छोड़ दिया है। आर टघलारका दरब ती उन्होंने ढली हुई धातु से बछरू गाढ़अर, बछड़ा बनाकर अदिन ओ लग्गियर, उसे दंडवत किया, अरा बाचर और कहा, अना इस्राएल, हे इस्राएल, ईदिम निंग्है धर्मे तली, यही तुम्हारा देवता है। ईदिम निंगन मिस्र राजी ती उतरअर उन्दरा, यही तुम्हें मिस्र देश से निकाल कर लाया है। उर्बस मूसासिन आनियस। प्रभु ने मूसा से कहा, एन एरा लगदन, मैं देख रहा हूँ। आलर एवंदा टिड़वारका रअनर, लोग कितने हठधर्मी हैं। एंगन आरिन नठा बआ चाआ, मुझे उनका नाश करने दो। एंग्है कैर हिदकारओ कालो, मेरा क्रोध भड़क उठेगा। अरा और आरिन बस्सो मुंजो चिओ, उन्हें जलाकर सर्वनाश कर देगा। होले एन निंग तुरु, तब मैं तुम्हारे द्वारा ओन्टे कोहाँ बेलखा कमओन, एक महान राष्ट्र बनाऊंगा। मूसस तंग्है उर्बा धर्मेस गही खीसन, मूसा ने अपने प्रभु ईश्वर के क्रोध को ओरआ गे बाचस, कम करने के लिए कहा। उर्बायो, प्रभु, ईर निंग्है आलर तलनर, ये तुम्हारे लोग हैं। ईरिन नीन निंग्है कोहाँ सवंग ती, इन्हें तूने अपने बड़े सामर्थ्य से अरा बड़ी ता सवंग ती अपने भुज बल से मिस्र राजी ती उतरकय उन्दरकय, मिस्र देश से निकाल कर लाया है। नीन ईरिन एन्देर ना कैरारदय, तू इन पर क्रोध कैसे कर सकता है? निंग्है टहलुर, तुम्हारे सेवक अब्राहम, इसहाक अरा याकूबस गही, अब्राहम, इसहाक और याकूब का हियाव नना, याद कर। नीन गा किरिया मोखर, तूने तो शपथ खाकर आर गे गछरकय, उनसे प्रतिज्ञा की थी। एन निम्है ख़द्द ख़र्रारिन, मैं तुम्हारी संतानों को मेर्ख़न ता बीनको लेखा, आकाश के तारों की तरह गनआ पोलना लेखा कमओन, अनगिनत बनाऊंगा। अरा एंग्है गछरका लेखा और मेरी प्रतिज्ञा के अनुसार निंग्है कूलर गे, तुम्हारे वंशजों के लिए ई गोट्टा राजिन चिओन, ये समस्त प्रदेश दे दूंगा। अरा आर उर्मी उल्ला गे, और वे सदा के लिए इदी गही अद्दियर मनोर कालोर, इसके उत्तराधिकारी बन जाएंगे। अन्तिले उर्बस तंग्है आलर गे, इसके बाद प्रभु ने अपने लोगों को डंडे चिअना गही धीरा बाचका बिचारन अम्बियस चिच्चस। दंड देने की धमकी के विचार को छोड़ दिया। ईद उर्बस गही कत्था तली। यह प्रभु की वाणी है। धैन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। तिमथिस गे संत पौलुस गही ओन्ता चिट्ठी ती एन्ता बाचना। तिमिथी के नाम संत पौलुस के पहले पत्र से आज का दूसरा पाठ। अध्याय 1, वचन संख्याएं 12 से 17 तक। एन नम्है उर्बा जीसुसिन धैन मानदन। मैं हमारे प्रभु यीशु का धन्यवाद करता हूँ। आस एंगा गे सवंग चिच्चस, उसने मुझे सामर्थ्य दिया है। अरा एंगन पत्आना जोगे बुझुरअर और मुझे विश्वास के योग्य समझकर तंग्है सुसर गे चज्जियस, अपनी सेवा के लिए चुना है। एन गा मुन्द, मैं तो पहले धर्मे निंदा ननो, ईश निंदक, हीड़ऊ, अत्याचारी, अरा खाड़ऊ रहचकन और अन्यायी था। अन्नु हूँ एंग मइय्याँ सोग्गी मंजा, फिर भी मुझ पर दया की गई है। एन मल पत्आना चड्डे, मैं अविश्वास के कारण इन्द्रा नना लगदन, क्या कर रहा हूँ, अदिन बल्ला लक्कन, उसे नहीं जानता था। नम्है उर्बा जीसुस गही बराकत, हमारे प्रभु यीशु की कृपा एंगा गे चाड़ा ख़च्चिया, मुझे प्रचुर मात्रा में मिली। अरा अदी संगेम, और उसके साथ ही पत्आना अरा चोन्हा, विश्वास और प्रेम, ईद गा नमा गे जीसु ख्रिस्तास तुरु ख़क्खरई। यह तो हमें यीशु ख्रिस्त के द्वारा प्राप्त होती है। ई कत्था निष्ठा, यह वचन सुनिश्चित अरा पत्आना जोगे तली और विश्वास के योग्य है। जीसु ख्रिस्तास पापेरिन बछाबआ गे, यीशु ख्रिस्त पापियों को बचाने के लिए ई ख़ेख़ेल नू बरचस, इस पृथ्वी पर आए। अरा आर मधे नू, और उनके बीच में एन उर्मर ती अगुवारका तलदन, मैं सर्वप्रथम हूँ। इदी चड्डेम एंग मइय्याँ, इसी के कारण मेरे ऊपर सोग्गी मंजा, दया की गई है। एकाते जिससे कि जीसु ख्रिस्तास उर्मिन ती मुन्द, यीशु ख्रिस्त सबसे पहले एंग मइय्याँ तंग्है सौंसे गम मोख़नन ईदउस। मेरे ऊपर अपनी संपूर्ण सहनशीलता प्रदर्शित करेंगे। अरा ने मुंजा मलका उज्जना गे और जो अनंत जीवन के लिए आस नू पत्तोर, उस पर विश्वास करेंगे, आर गे ओन्टा नमुद ईदउस, उन्हें एक उदाहरण प्रस्तुत करेंगे। हुल्लो गही बेलस, युगों के अधिपति, मलखिऊँ, जीवंत अरा मल ईत्रऊ और अदृश्य अरा ओन्टेम एकला धर्मेस गे और एकमात्र परमेश्वर को सदौ सदौ ओहमा अरा महबा, हमेशा सम्मान एवं महिमा। आमीन। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धैन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। संत लूकस गही टूड़का लेखा दौ तिंगका। संत लूकस रचित सुसमाचार, अध्याय 15, वचन संख्याएं 1 से 32 तक। जीसुस गही उपदेश मेना गे, यीशु का उपदेश सुनने के लिए उर्मा मसूल उजउर, सभी नाकेदार अरा पापेर हूँ और पापी भी आस गुसन बरआ लगियर, उनके पास आते थे। फरीसिर अरा नेग अख़उर, फरीसी और शास्त्री इन्ने बाच बाच, ऐसा कहकर खुंदुड़ खुंदुड़ मना लगियर, भुनभुनाते थे। ई आलस पापेरिन इंजरदस। यह मनुष्य पापियों का स्वागत करता है। अरा आर संगे उन्दस मोख़दस, और उनके साथ खाता पीता है। औंगे जीसुस आरिन ओन्टे जोक्का ख़ीरी तिंगियस। इसलिए यीशु ने उन्हें एक दृष्टांत सुनाया। निम्है मधे नू नेखय 100 मेढ़ो रई। तुम्हारे बीच में यदि किसी के पास 100 भेड़ें हों, अरा ओन्टे इबसरई काली होले, और यदि उसमें से एक खो जाए, होले 99 मेढ़ोन ख़रख़र राजी नू अम्बर, तो 99 भेड़ों को निर्जन प्रदेश में छोड़कर आ ओन्टे मेढ़ोन अरगी ख़क्खरना गूटी बेद्दा गे मल कादस। उन 99 भेड़ों को छोड़कर उस खोई हुई भेड़ को खोजने के लिए ना जाए? आस अदिन ख़क्खदस। जब वह उसे पाता है, ख़ने अदिन तंग्है ख़ेसेर नू चिड़दस। वह उसे अपने कंधों पर उठा लेता है। अरा अकय खुशमारदस, और अत्यंत प्रसन्न होता है। आस एड़पा बरदस ख़ने, जब वह घर लौट कर आता है, तंग्है संगियारिन अरा हेद्दे तारिन संगेम एड़दस। अपने मित्रों को और अपने पड़ोसियों को एक साथ बुलाता है। अरा आरिन आन्दस, और उनसे कहता है, एंग्है संगे खुशमारआ, मेरे साथ आनंद मनाओ। एन एंग्है एबसरका मेढ़ोन ख़क्खकन औंगे, क्योंकि मैंने अपनी खोई हुई भेड़ को पा लिया है। अन्नेम अन्ती, वैसे ही एन निमन आन्दन, मैं तुमसे कहता हूँ। मेर्ख़ा नू ओन्टे खोबरारऊ पापिस गे, स्वर्ग में एक पश्चातापी पापी के लिए खोबरारना गही चाड़ मलका, जिसे पश्चाताप की आवश्यकता नहीं है, 99 धर्मी आलर ती हूँ बग्गे, 99 धर्मी लोगों से भी ज्यादा खुशमारना मनो, आनंद मनाया जाएगा। मलता अथवा एका आली 10 चांदी ही ढीबा ती ओन्टेन इबसई चिई। चांदी के 10 सिक्कों में से यदि एक सिक्के को खो दे, होले बिल्ली मल दगई, तो वह बत्ती जलाकर अरा गोट्टा एड़पन मल इर्री, और पूरे घर को बुहारती है, अरा अरगी ख़क्खरना गूटी तिहा ती आदिन मल बित्ती, और उसके मिलने तक उसे बहुत सावधानी से ढूंढती है। अदिन ख़क्खी ख़ने जब वह उसे पाती है, आद तंग्है संगियारिन, वह अपनी सहेलियों को अरा हेद्दे तारिन संगेम इड़ई और पड़ोसियों को साथ में बुलाती है, अरा बई और कहती है, एंग्है एबसरका ढीबन ख़क्खकन, मैंने अपना खोया हुआ सिक्का प्राप्त कर लिया है। औंगे एंग्है संगे खुशमारआ, इसलिए मेरे साथ आनंद मनाओ। अन्नेम अन्ती, इसी प्रकार धर्मेस गही दूतर गही मुन्धवारे, परमेश्वर के दूतों के सामने ओन्टे खोबरारऊ पापिस गे खुशमारना रई। एक पश्चातापी पापी के लिए आनंद मनाया जाता है। अन्ती ले जीसुस आनियस, इसके बाद यीशु ने कहा, ओरोत आलस गही दुई झन ख़द्दर रहचर। किसी मनुष्य के दो पुत्र थे। सन्निस तम्बासिन आनियस। छोटे पुत्र ने अपने पिता से कहा, अबा, एंग्है बखरा खुर्जिन एंगा गे चिआ। पिता, मेरे भाग की संपत्ति मुझे दे दीजिए। अरा तम्बस आर गे और पिता ने उनमें तंग्है खुर्जिन खट्टियस चिच्चस, अपनी संपत्ति का बंटवारा कर दिया। जोक उल्ला ख़ोख़ा, कुछ दिनों के पश्चात सन्नी तंगदस तंग्है खुर्जिन पोटमाचस की छोटे पुत्र ने अपनी संपत्ति को एकत्र किया और एकअम गेच्छा राजी चला केरस और दूर प्रदेश चला गया। अरा असन ओन्ना मोख़ना और वहाँ खाने पीने रिझ रंग नू तंग्है खुर्जिन बुड़ाबाचस चिच्चस और भोग विलास में अपनी संपत्ति उड़ा दी। आस उर्मिन खर्चा नंजस मुंजियस। जब उसने अपनी सारी संपत्ति खत्म कर दी, ख़ने आ राजी नू, तब उस देश में कोहाँ राजी कीड़ा मंजा, भारी अकाल पड़ा। अरा आस ख़त्ता नेदी मंजस केरस और वह खाली हाथ हो गया। औंगे आस आ राजी ता, इसलिए वह उस देश के ओरतुस गुसन जोंख़ रहचस। एक आदमी के पास नौकर का काम करने लगा। आस आसिन तंग्है ख़ल्ल नू, उसने उसे अपने खेत में किस खापा गे तैयस सूअर चराने भेजा। एका चोकला गुट्ठिन, जिन फलियों को किस मोख़ा लग्गिया, सूअर खाते थे, अत्तु किम आस उसी से वह तंग्है कूलन उड़तआ बेद्दा लगियस, अपना पेट भरना चाहता था। पहें आस गे, लेकिन उसके लिए ने हूँ इन्द्रन हूँ मल चिआ लगियर, कोई भी कुछ भी नहीं देता था। ख़ने आस गे होस्से बरचा, तब उसे होश आया। अरा आस एन्ने सोचआ हेलरस, और वह ऐसा सोचने लगा, एम्बस गही एड़पा नू, मेरे पिता के घर में, एवंदा मल एवंदा लसियर गे चाड़ ती हूँ बग्गे मंडी ख़क्खरई। बहुत सारे मजदूरों को जरूरत से ज्यादा अनाज मिलता है। एन होले इसन और मैं यहाँ कीड़ा ती खेआ लगदन, भूख से मर रहा हूँ। एन चोओन, मैं उठूंगा, अरा एम्बस गुसन कालोन और अपने पिता के पास जाऊंगा। अरा आसिन बओन और उनसे कहूंगा, अबा, पिता, एन मीरखा गही बिड़दो, मैं स्वर्ग के विरुद्ध अरा निंग्है मुन्दहारे पाप नंजकन और तुम्हारे सामने पाप किया है। एन अक्कु निंग्है ख़द्द बअरना जोगे मलकन। अब मैं तुम्हारा पुत्र कहलाने के योग्य नहीं हूँ। एंगन निंग्है लसियर मधे नू, मुझे अपने मजदूरों के बीच में उर्तुस बेसे उइया, किसी एक की तरह रख लीजिए। अन्ती ले आस चोचस, और वह उठा, अरा तम्बस गुसन केरस और अपने पिता के पास गया। आस गेच्छम रहचस, वह दूर ही था। अन्नु हूँ तम्बस, फिर भी पिता आसिन लखचस चिच्चस, उसे पहचान गया, अरा सुग्गिन ती निंदियस केरस और द्रवित हो गया। आस बोंग केरस, वह दौड़ते हुए गया, अरा आसिन हिवचियस, उसे गले लगा लिया, अरा चुमकियस और उसका चुंबन किया। ख़ने तंगदस आसिन आनियस, तब पुत्र ने उनसे कहा, अबा, पिता, एन मिरखा गही बिड़दो, मैंने स्वर्ग के विरुद्ध अरा निंग्है मुन्दवारे और तुम्हारे सामने पाप नंजकन, पाप किया हूँ। एन निंग्है ख़द्द बअरना जोगे मलकन, मैं तुम्हारा पुत्र कहलाने के योग्य नहीं हूँ। मुन्दा तम्बस टहलूरिन आनियस, लेकिन पिता ने अपने नौकरों से कहा, चाँड़े उर्मिन ती बढ़िया किचरिन ओन्द्रअर, जल्द से सबसे अच्छे वस्त्र लाकर इसिन अत्तआ, इसे पहनाओ। अरा ईस गही अंगली नू मुद्दी और उसकी अंगुली में अंगूठी, अरा खेड्ड नू जूता अत्तआ और पैरों में जूते पहनाओ। बेस दड़रका बचन नू ओन्द्रआ अरा पिटा। अच्छा मोटा बछड़ा भी लेकर आओ और उसे मारो। नाम ओनोत मोख़ोत अरा रिझ ननोत। हम खाएं पिएं और आनंद मनाएं। ई एंगदस केचका केरका रहचस। मेरा यह पुत्र मर गया था, अरा फिन उज्जियस और फिर जी उठा है। इबसरका केरका रहचस, खो गया था, अरा फिन ख़क्खरस और फिर मिल गया है। अरा आर रिझ नना हेलरर और वे आनंद मनाने लगे। आस गही जेठा तंगदस ख़ल्ल नू रहचस। उनका ज्येष्ठ पुत्र खेतों में था। आस किर्रियस की एड़पा हेद्दे अंड़सियस। वह लौटकर आया और घर के पास पहुंचा। ख़ने आस गे असना पाड़ना, तब उसे गाना बजाना, अरा नलना तोकना मेंदरा और नाचना सुनाई पड़ा। आस उरुत टहलूसिन एड्डस। उसने एक नौकर को बुलाया, अरा इदी गही पैत नू मेंजस और इसके विषय में पूछा। आस आनियस, उसने कहा, निंगड़िस बरचका रअदस, तुम्हारा छोटा भाई आया है। औन्ते निम्बस, इसलिए तुम्हारे पिता ने ओन्टे दड़रका बछा पिटका रअदस, एक मोटा बछड़ा मारा है। आस आसिन कोड़े कोड़ेम किर्र बरचका ख़क्खियस औंगे, क्योंकि उन्होंने उसे भला चंगा वापस पाया है। ख़ने गा आस कैरारस केरस, तब वह क्रोधित हो गया, अरा एड़पा हूँ मल कोरआ बिद्दियस और घर भी घुसना नहीं चाहा। ख़ने तम्बस बहरी उरखस अरा मना बआ बुझा बआ हेलरस। तब उसके पिता बाहर आए और उसे मनाने लगे। मुन्दा आस तम्बासिन आनियस, लेकिन उसने अपने पिता से कहा, एरा, देखिए, एन इवंदा उल्ला ती, मैं इतने दिनों से निंगन सुसरानुम बरचकन, आपकी सेवा करता आ रहा हूँ। एन निंग्है पेसकन, मैंने तुम्हारी आज्ञा का इकला हूँ मल एसकन, कभी भी उल्लंघन नहीं किया है। अन्नु हूँ एंगा गे, फिर भी मेरे लिए ओन्टे पठरू हूँ मल चिच्चके, एक बकरी का बच्चा भी नहीं दिया है। मुन्दा ई निंगदस, लेकिन आपका यह पुत्र खिलड़ी बेसवर संगी, वेश्याओं के साथ, तंग्है खुर्जिन मुक्का उंडका ख़ोख़ा बरचस, अपनी संपत्ति उड़ाने के बाद वापस आया है। अरा नीन आस गे और आपने उसके लिए दड़रका बच्छन पिटकय, मोटा बछड़ा मारा है। ख़ने तम्बस आसिन आनियस। तब पिता ने उससे कहा, बेटा, पुत्र, नीन गा उर्मी उल्ला, तुम तो हमेशा एंग्है संगेम रअदय, मेरे साथ ही रहते हो। अरा एंग्है उर्मी निंग्है दिम तली, और मेरा सब कुछ तुम्हारा ही है। मुन्दा रिझ नन्ना, लेकिन आनंदित होना अरा खुशमारना और उल्लसित होना चाड़ दिम रहचा, उचित ही था। ई निंगड़िस केचका रहचस, तुम्हारा यह भाई मर गया था, अरा फिन उज्जियस और फिर जी उठा है। ईस एबसरका रहचस, यह खो गया था, अरा फिन ख़क्खरस औंगे, और फिर से मिल गया है इसलिए। ईद उर्बा जिसुस गही दौ तिंगका तली। यह प्रभु का पवित्र सुसमाचार है। ओहमा निंगा गे हे उर्बायो, हे प्रभु तेरी महिमा हो। और ओंगोन होरमारिन जय यीशु।